से फैसले में कहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं? पागड़ी मयारी थिया उन्हनि जो जेको अस्पताल जो ख़र्चा जो ठाही हूंदे ख़र्चु आहे। अच्छा ॿियो थोरो बच कराईंदा बागड़ी इहो को फ़ैसिलो थियो आहे हींअर तव्हांखे ॻाल्हियुनि में ॾोही कयो वियो आहे। इहो फ़ैसिलो तव्हांखे साईं ममता शाह जो क़बूल आहे? ये फैसलो जो ममता शाह सईद कयो आहे साईं उहो तव्हांजो क़बूल आहे साईं वारो फ़ैसिलो? जी अॼु बि क़बूल आहे सुभाणे बि क़बूल आहे। माशा जेको साईं फैसलो कयो कहिड़ी ॻाल्हि आहे? अचनि असांजा अस्सलाम वालेकुम। हिते अॼु सैयद मुमताज़ शाह वटि जेको शौक़ बिरादरी ऐं बागड़ी बिरादरी जो जेको फ़ैसिलो थियो आहे इन फ़ैसिले में बागड़ी बिरादरी खे ॾोही कयो वियो आहे ऐं हुननि जे मथां ॾंड विधो वियो आहे। इहो फ़ैसिलो तव्हांखे क़बूल हो साईं सैयद मुमताज़ शाह कयो? बिल्कुलु साईं ममता शाह जा काफ़ी असां फ़ैसिला ॿुधा आहिनि ऐं ॾिठो बि आहे त मज़लूम जे हिसाब सां जेको बि साईं ममता शाह फ़ैसिलो कंदो आहे उहो ॿिन्ही धुरियुनि जा मौक़िफ़ ॿुधी करे पोइ फ़ैसिलो ॾींदो आहे। अॼु जेको फ़ैसिलो थियो आहे शौक़नि जे बारे में ऐं बागड़ी बिरादरी जे बारे में त साईं जेको आहे सो ॿिन्ही धुरियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं आहिनि। उन में जेको आहे सो बागड़ी बिरादरी जेको आहे सो मयारी निकिती आहे उहो कसूरवार निकिती आहे ऐं जेको फ़ैसिलो आहे शौक़नि जे हक़ में ॾिनो वियो आहे। इन जे लाइ साईं ममता शाह हमेशह सचाई ऐं वफ़ादारी ऐं दयानतदारी सां जेके बि फ़ैसिला कया आहिनि उन सां असां जेको आहे मुतफ़िक़ आहियूं। साईं जा जेके बि फ़ैसिला हूंदा आहिनि उहे तारीख़ी हूंदा आहिनि। अस्सलाम वालेकुम साईं। साईं हिते सैयद मुमताज़ अली शाह जे हाउस ते जेको ई बागड़ी ऐं शौक़ कबीले जा माण्हू ते आया आहिनि जो फ़ैसिलो थियो, तव्हां बि रिटायर इंस्पेक्टर आहियो ऐं तव्हां इहो फ़ैसिलो ॿुधो ऐं इन बारे में थोरो कुझु ॿुधायो त हीउ तव्हांखे फ़ैसिलो सैयद मुमताज़ शाह जो कीअं लॻो? साईं ममता शाह तमामु सुठो फ़ैसिलो ख़ुदा करणु फ़ैसिलो कयो आहे ऐं उन में छा आहे त हीअ हिकिड़ो ज़ाती सोची सम्झी जहिड़ो कोन्हे थियलु, इतफ़ाक़ी थियो आहे। उन में छा आहे त मशहूर दौर जा माण्हू धकी थी पिया आहिनि, उन करे हू ॾुआरी थी विया आहिनि ऐं कुझु हुन जूं मन पर साईं आहे फ़ैसिलो सुठो कयो आहे। असां मुतफ़िक़ आहियूं।
अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम। साईं हींअर शौक़नि जो ऐं बागड़ियुनि जो फ़ैसिलो थियो, तव्हां हुन में अमीन पियो ऐं जेको फ़ैसिलो थियो बागड़ी बिरादरीअ खे ॾोही कयो वियो ऐं ॾंड रखियो वियो, तव्हां हुन सां मुतमिन आहियो? केतिरा मुतमिन साईं कीअं? असां बिल्कुलु मुतमिन आहियूं। साईं मुमताज़ अली शाह साहब तमामु बहितरीनु फ़ैसिलो कयो आहे, जिन खे ॿिन्ही धुरियुनि दिलि व जान सां क़बूलु कयो आहे ऐं इंशाअल्लाह ताला उनखे पाणी ॾिबो। वधीक आचर ते टाइम वरितो आहे असांखां, आचर ते बागड़ी बिरादरी ईंदी, उते जेको बि आहे इलाज वग़ैरह जो ख़र्च जो उते डिसाइड थी वेंदो। तव्हां फ़ैसिले जा मुतमिन आहियो? बिल्कुलु मुतमिन आहियूं।